वर्षाणि तत्र एकप्रत्यक्षं सर्वादि साक्षिभूतं भावादितं सर्वैकं ध्यानं गुरुमूर्ते पूजां गुरुपदं मन्त्रं गुरुवाक्यं गुरुरणादिरणादिस्य गुरुपरं दैवतं गुरुपरं तृणास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः। थोड़ा सा आगे पानी मोबाइल अरे ते फोटो काढ देत रे आम्ही आंध्रमध्ये काम करतो शर्करादि पंचामृतम शुद्धोदकं स्नानं समर्पयामि जय जय पुनः पंचामृतम स्नानं समर्पयामि ज्ञान गंगा तीर्थकाशी स्नान करोति पुजाटुमन घोषाग्रम ब्रह्मरंद्रम नमोच्चारितं सेवंत पुनः पुनानंद आनंदान्वा प्रेम जल स्नान शुद्धोदकं स्नानं समर्पयामि। देवाचं काम भागून आहे आम्ही काढतात चल जा आज सामान दाखव देवा आपला पुरा आता नाही काय तुला आता नाही काय आपलं होऊन जाते काम पैसा नाही पैसा हां बघले आपण पब्लिकला दाखवा हे बघून घ्या हां फोटो काढ बाबा दर्यावळे पारवते पल्लवे चरणा पोषले गुरु मुरली पूजना सद्गुरु सदा पावनगरी राज सानिया दुनिया परी सुदवासना बसलो गुरु मूर्ति पूजना करुणये कटिवासना कारिले तव दिवे संगना अगम दोणी आले सजना बसलो गुरु मूर्ति पूजना गुरु सदा भारत सनहत लावायचं सोनिया परी करुणी सख्या सुदवासना बसलो गुरु मूर्ति पूजना पावने पले गंधलाविता स्वादले वरे लक्ष्मी रक्षिला पावनी कया आत्मा सुमना बसलो गुरु सखा साधीना सोनिया परी करुणी
हो सह्याद्री पर्वती भक्ति मुक्ति आचल गती हो अत्रे ऋषी ने हे तपे केले अद्भुत तव कीर्ती हो तुष्ट विलासी दत्त पावन सद्भावे समदृष्टी हो त्यांचे चिंतन पूजन केल्या सर्व विघ्न निश्चय हरती हो गोविंद निज भजनी अक्षरा हे चरणापाशी हो जय जय गुरुमाय अनुसये आदि शक्ति श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षराशी अमरावती हो दर्शन मात्र तृप्ती भक्ति मुक्ति आचल गती हो जय जय उमाय अनुसये अनुसयाचे कर भय स्वामी त्रिलोकन के दाता त्रिलोकन के दाता भक्तान प्रेमी जय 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 अवधूत जय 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 अवधूत अचल विनाशे अचल विनाशे चारो वेद मुनावत चारो वेद मुनावत केवल पदवासे जय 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 अवधूत माहुर गढ़ आसन सुरवर नित्य आवे सुरवर नित्य आवे सब देवन का देव सब देवन का देव मुनि जन गुण गावे जय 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 अवधूत जय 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 अवधूत अचल विनाशे अचल विनाशे चारो वेद मुनावत चारो वेद मुनावत कैवल पदवासे जय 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 अवधूत पावन दीन दयाला गुरु राजा दीन दयाल गुरु राजा उनके पद को जड़ गए उनके पद को जड़ गए माधव इंद्र सजा जय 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 अवधूत जय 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 अवधूत अचल विनाशे अचल विनाशे चारो वेद मुनावत चारो वेद मुनावत कैवल पदवासे